रायपुर जगदलपुर मुख्य मार्ग नेशनल हाईवे म पहाड़ के चट्टान गिरे ले रास्ता होइस बंद। कांकेर अउ बाद म बालोद जिला के मध्य स्थित दू पहाड़ी के बीच ले निकले राष्ट्रीय राजमार्ग म भारी बरसा के चलत चट्टान के गिरे ले होइस बाधित। भानुप्रतापपुर तहसील अंतर्गत कोरर वन परिक्षेत्र के ग्राम गड़रियापारा म शौच बर निकले ग्रामीण ऊपर भालू ह करिस हमला। भालू के हमला ले 50 साल के ग्रामीण पवन कुमार कौशिक के हालत गंभीर। सामुदायिक अस्पताल म प्राथमिक उपचार के बाद जिला अस्पताल कांकेर करे गइस रवाना। जांजगीर चांपा म दुकान के बाहिर खड़े कार म आगी लगाए के मामला आइस आघू। घटना के आरोपी सीसीटीवी म होइस कैद। मामला म पुलिस ऊपर आरोपी के तलाशी नइ करे के आरोप लगा व्यापारी मन जताइस आक्रोश। कार्रवाई नइ होए म डभरा थाना के करिस घेराव। रायपुर पुलिस ह एसएसपी प्रशांत अग्रवाल के निर्देश म लगातार तीसरा दिन गुंडा बदमाश अउ अड्डाबाज मन के विरुद्ध विशेष अभियान चलात 245 लोगन ल करिस गिरफ्तार। एंटी क्राइम अउ साइबर यूनिट के टीम अउ ट्रैफिक टीम सड़क म शराब पी के, हथियार रख के वाहन चलइया बदमाश के करत हे सघन चेकिंग। एनएसयूआई के कार्यकर्ता मन बीएसपी के टीए बिल्डिंग के घेराव कर करिस तोड़फोड़। बीएसपी ऊपर हनुमान अउ शिव मंदिर ल तोड़े के आरोप लगात कार्यकर्ता मन जमके करिन हंगामा। पुलिस के कहना हे कि मामला के जांच के बाद आगे होही कार्रवाई। छत्तीसगढ़ के प्राथमिक स्कूल म पढ़त लइकन ल मातृभाषा म शिक्षा देहे बर नवा कवायद करे गए हे शुरू। क्षेत्र के स्थानीय भाषा नइ जाने वाले शिक्षक ल विशेष प्रशिक्षण देहे के हे तैयारी, जेला लेके स्कूल शिक्षा विभाग ले सबो जिला शिक्षा अधिकारी मन ल दिशा निर्देश करे गइस जारी। दुर्ग पाटन थाना के अरसनारा चौक तीर सड़क दुर्घटना म बाइक सवार दू दोस्त के मौत। बाइक चालक तेज रफ्तार म आगे जावत ट्रक म पीछे ले घुसाइस बाइक। टक्कर ले बाइक सवार दूनों युवक के सिर फटिस अउ मौका म होइस मौत। बिलासपुर के रतनपुर थाना क्षेत्र धौरामुड़ा के रहइया सरपंच के बेटा यामेश कुमार मरकाम ह शादी करे के झांसा देके 17 साल के किशोरी ले करिस दुष्कर्म। पीड़िता के शिकायत म रतनपुर पुलिस दुष्कर्म अउ पॉक्सो एक्ट के तहत अपराध दर्ज कर युवक ल करिस गिरफ्तार। अउ कोरबा कटघोरा थाना क्षेत्र आमा खोखरा गांव म बिहनिया ट्रैक्टर के नीचे दब के एक किसान के होइस मौत। किसान ट्रैक्टर ले खेत के करत रहिस जुताई, जिहां अनियंत्रित होके पलटिस। आसपास के लोगन बचाए के करिस प्रयास, लेकिन तोड़िस दम। पुलिस शव ल बाहिर निकलवा भेजिस पोस्टमार्टम बर। बलरामपुर म खेती किसानी के बेरा खाद के किल्लत ल लेके भारतीय जनता पार्टी ह छत्तीसगढ़ सरकार के विरोध म करिस बड़का प्रदर्शन। अंबिकापुर बनारस मार्ग म भाजपाई मन करिन चक्का जाम। ये दौरान सड़क के दूनों कति वाहन के लगिस लंबा कतार। मुख्यमंत्री भूपेश बघेल राजधानी रायपुर के आउटडोर स्टेडियम बूढ़ापारा म राष्ट्र संत ललित प्रभ सागर के चलत दिव्य सत्संग प्रवचन माला जीने की कला म होइस शामिल। बघेल ह राष्ट्र संत ललित प्रभ सागर महाराज के सुनिस प्रवचन अउ उंकर ले प्रदेश के सुख, समृद्धि अउ खुशहाली के लिहिस आशीर्वाद। सीएम बघेल कहिस के ओला अभी तक नइ मिले हे टीएस बाबा के कोनो भी चिट्ठी। मीडिया के माध्यम से चले हे पता, पत्र मिलही त ओकर परीक्षण के बाद करबो चर्चा। कल लगाए रहेंव फोन, लेकिन नइ हो पाइस बात। हम दूनों के बीच हे तालमेल, आपस म बइठ के करबो बात। दुर्ग के रानीतराई थाना के भंसुली गांव म एक 20 साल के युवक खेत म काम करत बेरा करंट के चपेट म आए ले बुरा तरह ले झुलसिस। अस्पताल ले जाए म डॉक्टर ह करिस मृत घोषित। पीएम के बाद कराए गइस अंतिम संस्कार। बिलासपुर के कानन पेंडारी जू म एक 5 महीना के सावक बायसन पुन्नी के हो गइस मौत। फेफड़ा म पानी भरे ले बताए जावत हे मौत के वजह। चिड़ियाघर म पाछू कुछ महीना ले लगातार वन्य प्राणी मन के होवत हे मौत। छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण एक बार फेर फइलावत हे पैर। राज्य के 24 जिला म पाछू 24 घंटा म पूरा 505 मामला आइस आघू, जेकर ले बाढ़िस प्रशासन के चिंता। प्रदेश म अब कोरोना के कुल 2656 हे एक्टिव केस, जबकि 238 मरीज हाल ही म होए हे रिकवर। जांजगीर चांपा के मुलमुला थाना क्षेत्र म नदी म बोहाए मासूम के 24 घंटा बाद भी नइ मिलिस कोई सुराग। 4 साल के शुभम मां बाप के संग एनीकट पार करत बेरा डूबे रहिस नदी म। अब एसडीआरएफ, पुलिस अउ स्थानीय गोताखोर आसपास के 6 किलोमीटर के दायरा म करत हे तलाश। सांप चाबे ले दू मासूम भाई बहिनी के दर्दनाक मौत। मरवाही क्षेत्र के गांव धुम्मा टोला के हे घटना। 12 बछर के मासूम लोकेश पोर्ते अउ 8 बछर के बहिनी संध्या पोर्ते के होइस मौत। धमतरी जिला म लगातार होवत हे बरसा। जिला के तकरीबन सबो बांध भर चुके हे 90 फीसदी। लगातार पानी के आवक ल देख खोल दिए गए हे गंगरेल बांध के सबो 14 गेट, जिहां ले महानदी म छोड़े जावत हे तकरीबन 20,000 क्यूसेक पानी। पानी छोड़े जाए ले पहिली तटवर्ती इलाका म मुनादी करा लोगन ल करे गए हे सतर्क। जांजगीर जिला म रेलवे स्टेशन के खिलाफ लोगन के फूटिस गुस्सा। अकलतरा रेलवे स्टेशन के आगू लोगन ढोल बजा के करिस अनोखा प्रदर्शन। इंखर मांग हे बंद ट्रेन मन ला फिर से चालू करे, अंडरब्रिज बनाए अउ कई ट्रेन के स्टॉपेज देहे समेत हे कई मांग। लोगन के कहना हे कि हमर मांग ला पूरा नइ करे जाही त आघू होही उग्र प्रदर्शन। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।